अंडा पारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली मिक्स बाय आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो पिटोरिया। अंडा पारेली एक और 12 गो यार मिले आवे बार बार लगावा वतिया खूबे एक और उठल बा बहार एक और उठल बा बहार एक और उठल बा बहार एक और 12 गो यार मिले आवे बार बार लगावा वतिया खूबे एक और उठल बा बहार लहसुन प्याज तावा पे तारेली लहसुन प्याज तावा पे तारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली अंडा पारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली अंडा पारेली जो बना के एक रात बढ़ल आकार जहिया से सेट भइल 12 दुआर 12 दुआर 12 दुआर जो बना के एक रात बढ़ल आकार जहिया से सेट भइल 12 दुआर उठे उठल लियाई खूबे झारेली उठे उठल लियाई खूबे झारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली मिक्स बाय आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो पिटोरिया। जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली अंडा पारेली पर भस्परे में के खूबे खियावे अभिषेक अर्जुन के पानी धरावे पानी धरावे पानी धरावे पर भस्परे में के खूबे खियावे अभिषेक रमाकांत के पानी पियावे राइटर किसानी के आँख मारेली बीके बिहारी के आँख मारे जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली एक और 12 गो यार मिले आवे बार बार लगावा वतिया खूबे एक और उठल बा बहार एक और उठल बा बहार एक और उठल बा बहार एक और 12 गो यार मिले आवे बार बार लगावा वतिया खूबे एक और उठल बा बहार लहसुन प्याज तावा पे तारेली लहसुन प्याज तावा पे तारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली जब से भइल बा सियान छौरी अंडा पारेली।